तो और हरदत्त जी महाराज रामदेव जी ने कांई बातां पूछे और कांई रामसा पीर जवाब देवे। राधा स्वामी स्टूडियो दाता, सहयोग में बेगाराम जी। इतनी पृथ्वी खंडन वेला, इतनी पृथ्वी कोई के वो गिरधर लाला। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। तो रामदेव जी महाराज ने हरजी जी पूछे। कांई पूछे? ए प्रभु, कद थे पाट बिराजो राजा, कद बाजे छत्तीसों बाजा, कद थारी जान चढ़े घमसाणा, कद परणीजो हिंदूपत राणा। के भाटी हरजी सुणो गुरुदेवा, जन्म जन्म करूं चरणां री सेवा। तो उण टेम में रामदेव जी कहवे, जुग चौथे फलसी वाचा, जद आऊं निकलंक बण पाछा। कौल वचन कर आहूं यांई, महापरलोक कर परणीजूं निकलंक बण साईं। तो रामदेव जी इतनी बात कही, हरजी जी महाराज के प्रभु, कीकर कांई महापरलोक करो? तो कहवे, समत साई के धरण तपेला, अगन बरेला, गिरि मेर ने धको लगेला। अरे जिया जूण सब यूं खपेला, राम जी रो नाम संतां मुख सोवे, नाम लियां निस्तारा होवे। तो हरजी जी महाराज और रामदेव जी ने कांई पूछे देखो। मजीरा मास्टर, मैं जैसा मांग रहा हूँ वैसा नहीं मिल रहा है। रामदेव जी महाराज की जय हो। गोसाई जी महाराज की जय हो। तो आप केवे, ओ परिवार बंध्यो अंत भारी, कैसे नौकोला नवखंड में जाली, इतनी पृथ्वी खंडन कैसे वेला, जोई केवो मोई गिरधर लाला। तो के साध संत थारा भजन करे वा, वे संत परले रे भेळा एक नेरा। उण टेम में के बरसे इंद्र करे घमठाणा, खील माग बिच उभरे दाणा। अरे वातो बात उन्हीं रे सारे, मुखार कमल में संत उभारे। अजय जी महाराज कहे, प्रभु, मैं थोरे नांव रा जमा जागर जगाऊं, भगवा पेरड़ा रात दिन अलख जगाऊं, म्हारो भी नंबर कोई साथे ही लागेला। तो रामदेव जी कह, देखो भाई, महाराज को सच्चा भगत है, जिन्होंने मैं मुखार कमल में उबार लांगा। तो उण टाइम में पंडित जी ढाणी जिला जोधपुर तहसील ओसियां बेटवासिया गांव पहुंचिया है। उण एरिया रो नाम, उण जगह रो नाम आज रे दिन पंडित जी ढाणी बोले, जठे हरजी पंडित होया रामदेव जी महाराज रा पुजारी। तो रामदेव जी महाराज रे हाथ सूं उण पंडित जी ढाणी मंदिर की नींव लगी और इंडो रामदेव जी महाराज के हाथ सूं प्रवेश वेड़ो मंदिर रो। और हरजी जी महाराज ने गादीपति बनाया। झालर शंख टोकरी जरी नारियल नेजा रा घोड़ा कपड़े रा और पिछले नेजा रामदेव जी महाराज ने सब आप सुप्रत कर आए हरजी जी ने। तो उण टेम में कांई कह देखो। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। गोसाई जी महाराज की जय हो। तो आप कहवे, ढाणी पीर मिल्या मोने मोटा, जन्म मरण रा भांग्या टोटा, के अवतार सुणो भाटी हरजी, अब थां पर होई है मालक री मर्जी। अजमल सुत रामदेव बोले, चार जुगों री निशानी खोले, के अवतार सुणो भाटी अर्जी, अब थां पर होई मालक री मर्जी। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। एड़ा रामदेव जी महाराज परचा दिया और बात बताई। अब बोलो बाबा, दो भजन और बोलो। बाबूलाल जी।